श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 करो रे भाई राम नाम के खेती, करो रे भाई राम नाम के खेती। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। संझा बोए बिहनिया लूह ले। संझा बोए बिहनिया लूह ले। उपजे हीरा मोती, करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली और बानी में भगवान के नाम जोरदार। हरे रामा रामा राम। हरे रामा रामा राम। हाँ, कैसे? चपकना नहीं, एला बजाना है और ओंठ चटके तेला लुलाना है, तब तो कथा में आनंद आही। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। अब बोले लागी का वो? कई झन के चलथे, नहीं चले। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। और जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब ओंठ और पानी मतलब हाथ। और जेकर हाथ बन जथे, भगवान वही प्राप्त होथे। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के भजन करना है। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। राम नाम दाना भवसागर तर जाना। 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 जिंदगी के नैया पार कर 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 जाना। राम नाम दाना भवसागर तर जाना। राम नाम दाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो कैलाश पर्वत में शिव जी के निवास हे। शिव जी के निवास ला का कथे? कैलाश। अउ लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक लाश थोरे वो, कई लाश। इति ल देख ना, वंती ल देख, थोड़ा बता दे। इधर देख, है नहीं? अब कथा सुने ल एती आए, अउ तुमन हमन ला देखत हो, हमन तुमन ला देखत हन, अउ दूसरा ला देखबे, ठिकाना परही का? कथा म ध्यान दव, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कैलाश पर्वत शंकर जी के निवास स्थान के नाम का हे? कैलाश। अउ लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी महाराज बइठे हे अउ उनके माला जाप करत हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। एक दिन संत मन पूछिन, कोन ला? शंकर जी महाराज ला, महाराज, जियत मइनसे ले जादा मुर्दा ल काबर प्रेम करथस गा? अउ जियत मइनसे ल प्रेम करे छोड़, ते मुर्दा ल प्रेम करथस। शिव जी कहे लगे, देखो भइया, जियत मइनसे काम नइ करे, ते मुर्दा कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत मइनसे काम नइ करे नहीं, ते मरे मुर्दा कर देथे। अरे मरे मुर्दा का काम करही? सांस ला ले नइ सके, अंगरी डोला नइ सके, कइसे? अब वो का काम करही, तुमन समझत नइ हो। कइसे? जियत ले आदमी 100 झन ला हृदय से राम राम नइ कहवा सके। जियत ले आदमी 100 झन ला हृदय से राम राम नइ कहवा सके। अउ मर गे त गांव भर के ओकर पीछू लई छितत जाथे, मसान गड्ढा जात हे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। हजारों आदमी के हृदय में राम के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये त मोला मुर्दा प्रिय नइ हे। हाँ, वो काम करवाथे ते प्रिय हे। काबर? मरथे तहाँ राम नाम के नारा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर भुंजात ले पटात ले भगवान के नाम जाप करथे, राम नाम के अभिषेक हो रथे। एकरे सेती आदमी लेसाथे त ओकर राख ल मैं चुपर देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत मइनसे ले जादा मुर्दा ल प्रिय करत हे। कोन? शंकर जी महाराज। अउ जोन भी लाश आथे शमशान में ना, ओकर सबके स्वागत करथंव मैं। काबर? वो मोर काम के चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे राम नाम के अभिषेक होए हे, एकर सेती मरे मुर्दा ला मसान गड्ढा में स्वागत करे बर मैं खड़े रथंव, एकरे सेती मोर नाम महाकाल। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। त करम अइसे करन ते कम से कम भगवान घलो, हे नी, तत्पर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन भर भगवान के नाम जाप करत हन, कम से कम मरन त भगवान ह खड़े हो जाए। अब जेकर कर भगवान खड़े हो गे, त ओकर तरही नहीं हुआ। कइसे? अब मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जाथव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ई भजन कीर्तन ह नहीं तो सार हे दाई ददा। राम नाम सार हे, बाकी बेकार हे। अउ जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान शंकर जी कैलाश में निवास करे हे। भजनानंद जी शादी होके आगे पार्वती मैया, नावा नेवा नइ लानिस तब ले ओकर हाथ के पानी नइ पीस, न ओकर सन गोठियाइस बतराइस नहीं गा। अब बइठ गे तपस्या में। कोन? शंकर जी महाराज। पार्वती कथे, आई, ये कइसे हुंके न भूंके दई? उहां कोई चीज नहीं हे, ना सास, ना ससुर, ना ननद, ना डेढ़ सास। हावे त का बघवा, बइला अउ सांप, ना घर दुआर नहीं। कइसे बर के खाल्हे में बइठइया हे। ये अब बड़े घर के बेटी हे पार्वती हे, हिमांचल राजा के हाथ लागे, अउ ओकरे बेटी पार्वती मैया, अउ कहां दे दे हे, कहींच नहीं हे तेकर घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पार्वती मैया ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, कतक दिन बीत गे दादा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति, बीते अही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे हो, 10 साल बीत गे। अउ पत्नी, हाँ, पति नइ गोठियाही त वो नारी जीवन बिता सकथे? तुमन बिताहू का? ददा मन नइ गोठियाही त आ कथे। एक दिन ले दू तीन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। ए री माखुर खोसको तोर असन कतको कही। अई कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे नहीं, उहाँ मुड़ी ल डार रहे, कोंदा बने होती है। हमन अउ बना डारबोन। कइसे? न कोनो पुरुष नहीं त्यागे सके, मनपसंद से नारी लाने, अब प्रेमे नहीं रही तब कइसे वो नारी रही सकथे या पति रही सकथे? नहीं रह सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन शिव जी परम बैरागी, ओकर सही आज तक कोई बैरागी नहीं होई, न गिरस्त म कदम राख दिस ना, त शंकर जी सही कोई गिरस्त पैदा नहीं ले। हाँ, आओ, आओ, इधर आओ। ये भीमसन पारा के? हाँ, आओ, आओ, दाई, भेजे हुए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती ल बड़ा दुख हो गे, शिव जी महाराज 10 साल हो गे, आंखी कान मूंद के बइठ गे, भजन करत हे, कते नारी रही गा। पार्वती ल बड़ा दुख हो गे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत हे, काबर शादी करके लाने? रोज शिव जी पूजा करत हे, लेकिन हाँ, बेटी माई मन ला समझा के भेजे पहिली के माता मन, देख बेटी, मरे म निकलबे, फेर भाग के मत आबे या। हमर लाज ला राख लेबे बेटी, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताओ। कइसे? अउ आजकल बड़ा गड़बड़ हे, समझाथे त उल्टा समझाथे। अच्छा बिदा करही तब की जुवान कही, देख रे, तोर सास कहीं कही फोन लगाबे आधा रात, हमन तोर पापा सन आबोन कथे। देखव, बेटी ल अइसे बना दे हा, अइसे संस्कार दे, त दुख अउ सुख ल घलो काट सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइके म रही बेटी हे नहीं, त वो राजेच रानी ददा। हाँ, मैं खांव माँ कथे, जान बेटी हेर अउ खा। मइके म सबले पहिली खाही उही बेटी, अउ उही बेटी ससुरार जाही त सबले पाछू खाही। अघवा खाती गोठ हो जाही, खबड़ी हे। कहाँ कहाँ दुखई हमर घर आगे, सब ल बोध डारथे त हमन ल देथे बहिनी। कइसे? एकर दई ददा मन का सिखोइन ते। देखव, बेटी बेटा मन हा जनम धरत हो ना, त माता पिता के नाम ल रोशन करव भाई, बदनाम मत करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खासकर बेटी मन, काबर तोला दूसरा जगह जाना हे ना, हाँ, त अइसे आचरण ल बना के राख, तो परिवार तोर संतुलित बने रहय। ससुरे अउ मइके, हाँ, ससुरे के बात ल मइके मत बता न, मइके के बात ल ससुरे में। त आजकल कहाँ पाबे वो थुमसी बात, का साग रांधत हे तेला ओकर दई जान डारथे। कइसे? अब महतारी अउ बेटी के सुनता बंधाइस नी, तहन ओकर गिरस्ती नी चलय, मैं बता देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी कहत हों गा महतारी बेटी बात मत करो कहिके, अतका भी मया मत कर ते ओकर जीवन बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? माथा पिरात हे त जा, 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 मोर बेटी के माथा पिरात हे। ओ सोम डारे हस का? ते कन्यादान कर डारे हस, ओकर घर वाला दवाई खवाय नी सके। बुखार लग गे त जा, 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 जा। या, अइसन नहीं। जादा मीठ में नहीं, कीरा पर जाथे दाई ददा। त भाई संस्कार ल बना के रखव, बेटी पर के धन हे, अउ अइसे संस्कार दे ओला, त अपन छुटमुट दुख ल सहि सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ला बड़ा दुख होगे, शिव जी के रोज पूजा करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, हे नी, अर्पण करत हे। शिव जी में दू ठन चीज देख डारिस का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस या? ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दिस हे। एक ठन चीज अउ देखिस का? हाँ, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरा भाग बुकिंग रहिस ते हमला कार शादी करके लानिस दई यहाँ। कइसे? नारी सन गोठियात नहीं हे घर वाला, हे नी? अउ ओकर जटा म दूसरा मई लोगन बइठे, ओला देखबे सही दे। अभी तुमन बर बिहाव हो काय? अउ तुंहर घर वाला मन स्कूटी म बइठार के दूसरा ल घुमाही, अउ ओला देखबे सही दे, कहा कर अभी कइसे सीट ले कर देबे? वो देख डारही नी त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के लेगत हों, तोर जांगर नी चले। कइसे? कते दुखाही बइठार के। अरे वो तो बहिनी वो काका के टूरी हे, कथा सुने ला आही, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका हो जाथे। पार्वती के मन में शंका होगे, हे नी? ये 10-10 साल होगे हमर संग गोठियाए बतराए नहीं, एकरा भाग बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस। यहाँ शिव जी अउ पार्वती, हाँ, मतभेद होगे ददा, ये कब आंखी उघारे, तेला पूछंव। तो जटा म बइठे ते कोन ए? त भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा। ये ताली बजा दे हो। हाँ, उही मोर पावर हे। वो चुप्पे रथे नहीं, मोला देखे ल नहीं भाई। बारे में बता दे। आय हस त भजन कर, घर के मन का कहत होही, बने सुने ल गे या हमर बहू, अब ओला देख देता। उसने मत करो, मोला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे का रे? आय हस त भजन कर, सब ला ताली बजाना हे। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोलेनाथ भगवान की जय। शिव जी महाराज के तपस्या टूट गे, पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ तोर अघवा के पिंदरी ते हमला कार शादी करे? शिव जी कहे लगे, अरे, तोला शंका होथे पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे, कोन हे ओ माईलोगन तेला बता। शिव जी कहे लगे, त तिही पूछ ले न भई कोन हे तेला। पार्वती करेजा म तो आगी बरत हे ददा। पार्वती कहे लगे, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हते। कोन हते हे बोल? अइसे किहिस नी, तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी। हाँ, पार्वती तो दिमाग गरम रहा, ये गंगा वो गंगा कथस की। माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। ददा मन एक घांव दिन भर में फोर दिन ते अब्बड़, अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे। त गा, तोन मुक्का रेंगे किहिस नी त रट रट ले फूट जाथे भाई। त अउ दाई मन सकय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा म बात ठान के, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हो, हो, किहिस। अब दूनों झन झगरा म तैयार हो गे गा। शंकर जी जमो गांजा के नशा उतर गे। शिव जी कथे, हटा न पार्वती, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, झगरा होतिस नहीं। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ संशय हे महाराज, का ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे, तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस वो, चाहती ते धतुरा फूल ला पहिर लेते, ये का मुड़ी हे? शिव जी कथे, जानना चाहती पार्वती, अब जानबो कहिके पूछत हस महाराज। त काकर मुड़ी तेला बता, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तो पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे बार ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। 1, 2, 3, 4, गन, ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहिच मरथंव, अउ मिहिच जनम धरथंव, अउ ते नी मरस। ते का पिए दू बूंद जिनगी वाला पोलियो ड्रॉप? शिव जी कहिथे, तू सत्य कहिथस पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नइ हो। पार्वती रोए लग गे, प्रभु, ते मोला प्रेम नइ करस, अब प्रेम नइ करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। देख, शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे भाई। अब तो कहत हंव प्रभु, अब तो मोला कथा सुना दे। तब रामचरित मानस ला रखे हे पार्वती मैया का। कोन हे? शंकर जी। ते रामचरित मानस ला मोला देवैया कोन हे? हे नहीं? कोन दिस हे? रमेश्वरी हे। अब मार गारी खावहू का? पार्वती मैया। अब पार्वती बोलतिस नहीं, त शिव जी थोरे देतिस रे भाई। ये दे, हमन तरत हन, पार्वती घलो अमर हो गे, अउ हमन ला तरे के उपाय बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। कैलाश पर्वत में शिव जी निवास हे, समय बीते लग गे दादा। उही समय में लंका में राज करत हे कोन? रावण। अजी लंकापति रावण, लंकापति रावण निवास करे लंका में। निवास करे लंका में। मंदोदरी मैया, जय हो। मंदोदरी मैया निवास करे भैया। निवास करे भैया। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। ये भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत ले, हाँ, पार्वती मैया अउ शंकर जी के निवास हे, ओकरे चेला के नाम रहे रावण, अउ रावण कैलाश, हाँ, लंका में निवास करे हे। माता मंदोदरी 1,00,000 बेटा दे दे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1,00,000 पुत्र रावण के, अब 1,00,000 बेटा रहिस, तेमन सब कुकर्मी हो गे। कइसे? नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1,00,000 बेटा रहिन, तेमन सब कुकर्मी हो गे। कइसे? नंबर 1 के जुआरी शराबी, पर नारी गामी। माता पिता के हृदय प्रफुल्लित कब होथे? बेटी बेटा मन अच्छा कर्म करथे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के मन उदास हो गे, हे भगवान, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हूँ, उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। शिव जी के अनेक प्रकार के पूजा करे हे। कोन? रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़े, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरत हे सब मार के, हाँ, वो शंकर जी चरचरा जात हे। सही नहीं? हमन मन करवार साफ करे, देखो न भैया, तुमन कथा बोलइया हो जी, हैं? मैं पानी कांजी वाला, ये मन तो आगी बारत हे। इतना दिया बरत हे सब मार के दिन, हाँ, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज काम नहीं रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में चलो, बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झेलिस हो। कइसे? कम से कम पशु घलोक माथा टेकत हे। अब पशुपतिनाथ के उपासना रथव। कइसे? त शंकरे जी तो हे का, त पशुपतिनाथ के उपासना के महत्व का हे? अइ के सम्मार हो गे दीदी, अइ पांच सम्मार हो गे, पशु ह सुधरेच नहीं। कइसे? पशु असन वृत्ति ते सुधर जाय, ओकरे बर पशुपतिनाथ के उपासना करत। आज उपास होवो, तोर आरती उतारहूं, करवा चौथ हो, जल्दी आबे। हव जरूर कही। अब ते छन्नी मन्नी दिया ल धर के छत में चघबे नहीं, ओतकी जुआन भट्ठी में रही। त कोनो मतलब हे तोर पशुपतिनाथ के उपासना करे से? ए दे, घर में एक झन घलोक उपास हो ना, त पूरा परिवार बरे हो। एक झन माता मन उपास हो, त पूरा परिवार बरे। ये कथा होथे ते ह, डोकरेच पाली बरे का, धुन बंगलेच परिवार बरे। ये विश्व बरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर महत्व सब ल प्राप्त होथे दाई ददा। एक निवेदन हे दाई हो, इधर आओ, खसक जा, ओती जगह नहीं पूरा। एती ल देख न, मैं बतात हों तेला, ओती ल देखथव। इधर खसक जाव, कथे कक्कन। निवेदन हे दाई हो, अउ आते जात हे दाई मन, वहाँ रोड डहर चल गे। इती आव तुमन डटो, माता मन पहिली। हाँ, इधर खसकाव। तहू मन आते हो का इधर? एकक कनी, हाँ, बने कहाथे। काबर जगह कम पड़ही दाई हो, बड़े जान गाँव हे। अब अभी भीमसन नहीं आए, वो आही त ओकर बर बड़े जगह चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो। हेलो। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम। हाथ ऊपर जोरदार, सब ताली बजा। अभी आत ते मान कहा, अभी आना, चुपे बइठना ही। हाजिरी देवाल लागे सब ला, सब ला ताली बजाना हे जोरदार। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण के मन उदास हे, माता मंदोदरी आइस त प्रणाम करिस रावण लगा, प्रणाम महाराज। पाँव परिस त खुशी रह नी किहिस, काबर? मने उदास हे, कोन ल खुशी रह कही? कइसे? रावण ल कहे लगे, महाराज, आप तो त्रिलोक विजेता हो, अब अतका बड़ ज्ञानी, का चीज के दुख हे? कहे लगे, मंदोदरी, एक झन तो मोला बेटी दे देव। टार दई, हमर बनाए थोरे हो। उसने बेटी बनाए होतिस त एक आध लाख टूरा टूरा ल काबर होते, एको झन बेटी नी बना डारते। बाल बच्चा देना ब्रह्मा के हाथ बात हे महाराज। अब ब्रह्मा जी बनाथे, ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कइसे? दई के पेट में आथे का? धुन डोकर पाली में ददा के पेट में आथे। ओकर बबा नी बाँचे, मरी जाही, मैं बता देत हँव। ता अउ भीमसन बइठा रहे ते काबर बइठा रहे तुम्हर गाँव में? इहाँ टूरी टूरी होय कथे। टूरा मन नांदबे नी करे गा ये गाँव में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोहन घर अउ छट्ठी मारे हो ना एक बार, तब एक झन सियान मोला बताइस, "ये कब के होही बाबा?" अइसे कथन, "वाह, एकर इतिहास हे महाराज।" कइसे? हमर गाँव में बेटी माई मन भर बाँचे, बेटी बेटी, छोकरा, हाँ, नांदबेच नी करे। जतका पहिली आइन तेन सब घरजिया मन आय, आय बइठिन हे। ता बेटी बेटी त कइसे करी, कोन खाही चीज ला? त घरजिया छोकरा मन आय बइठिन, सियान मन विचार करिन, कइसे करबो? इहाँ लड़का मन नांदबे नी करत हे। एक काम करव, भीमसन बइठारव कि। कइसे? अब भीमसन कोन हे? महा शंकर जी महाराज के पांच रुद्र के अवतार हे, पांचों पांडव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भीमसन बइठिस हे, तेकर बाद टूरा मन ह नांदे के शुरू होइन हे कथे। तब वो छोकरी छोकरा सबो बढ़िया। ये तब के वो भीमसन देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी आए बहू बेटी हे ते मन थोरे जानही रे भाई, पुराना बात हे, वह सियान मन बताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल बच्चा देना ब्रह्मा के हाथ बा। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई पेट में आही कहे। ता अब ब्रह्मा लोग लइका बनइया हे। हाँ, 9 महीना, 10 महीना में लोग लइका, मइनसे मन के। अउ हमन ले ज्यादा दूसरा जीव बना भगवान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन ले दू ठन। कइसे एक के दिखथे या कथे जांवर जी आए बहिनी। हाँ, डबल रोल हे नहीं, ज्यादा ज्यादा 10 महीना। कइसे? अउ कुकुर के छे ठन, ढोरहा मत, छे ठन पीला, कुकरी के 40 ठन अंडा, मुर्गी को सुकुरदुम हो जाता। 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। ता आवास म काम बंद करो रे, नी सकन कही सरकार। इहाँ एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़ सकत, अउ 150 होतिस त बड़ा मुश्किल होतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनइया हे, उही ल निवेदन करव प्रभु। तब तो रावण कथे मैं ब्रह्मा जी कर नी जांव, त कहाँ जांव? गुरु दरबार। त रावण के गुरु कोन हे? शंकर जी महाराज। कैलाश पर्वत चले लगे रावण। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय।